जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। सीएम भूपेश बघेल बोलिन, एनडीए ले टूटत हे दलन के भरोसा, बिहार म सत्ता परिवर्तन 2022 के संकेत, झारखंड रवाना होइस मुख्यमंत्री। रायपुर म कई मकान डूबिस, लोगन ला करे गइस रेस्क्यू, बलौदाबाजार खरौरा रूट बंद, बेमेतरा में कई गांव ले टूटिस संपर्क। नूपुर शर्मा ऊपर दर्ज सबो एफआईआर दिल्ली ट्रांसफर, सुप्रीम कोर्ट ह कहिन सबो मामला दिल्ली पुलिस देखही, जांच पूरा होए तक गिरफ्तारी म रोक। कार्बोवैक्स के बूस्टर डोज मंजूर, देश म पहली बार अलग वैक्सीन के बूस्टर ला अनुमति, कोविशील्ड या कोवैक्सीन लगवा चुके वयस्क ला लगही। बिहार म आठवीं बार नीतीश कुमार डिप्टी सीएम बनत ही तेजस्वी ह छुइस पैर, नीतीश बोलिन 2020 बर एकजुट रहे विपक्ष। सुनील बंसल बीजेपी के राष्ट्रीय महामंत्री नियुक्त, होही उड़ीसा, पश्चिम बंगाल और तेलंगाना के प्रभारी। गुजरात म अरविंद केजरीवाल विधानसभा चुनाव ले ऐलान करही अपन चौथा गारंटी। ग्रीस म शरणार्थी के नौका समुद्र म डूबिस, 29 लोगन ला बचाए गइस, बाकी हे लापता। शिल्पा शेट्टी के साथ होइस हादसा, इंडियन पुलिस फोर्स के शूटिंग के दौरान शिल्पा के टूटिस पैर, बोलिन 6 हफ्ता बर एक्शन ले हों बाहर। लाल सिंह चड्ढा के विरोध म आमिर खान के रिएक्शन, बोलिन अगर मैं कोनो के दिल दुखाए हों तो माफ करो। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।